वैसे चारों आदमी है किस टाइप के? ये चारों आदमी अब्बड़ चालू हे साहब। पहिली रिहिस साहब एमन चालू, अब तो पइसा के गर्मी म इन चारों कोई बइहा गे हे। अच्छा कोई अक्कल वाले आदमी मन ला मिल जाए ना, त इन चारों के पोंगरी बजे बुझाए समझ ले साहब। त समझ ले अक्कल वाला मिल गे। कइसे, चीट निकाले जाए? बिल्कुल निकाले जाए। सरपंच। अच्छा तुमन ये बताओ, ये सरपंच करे का का हे? कोई बताही तब तो। मैं बतावत हंव साहब, सरपंच ह मोर लइका ला अंदर करवा दे। काबर? ओकर इहां ले कोनो चोरी करके ओकर जेवर ला लूट लिस। मोर लइका ओती ले आवत रहिस हे, त ओला पकड़वा दे सरपंच। तैं चिंता झन कर बबा, सब ठीक हो जाही। वइसे तैं करथस का? 2 एकड़ जमीन हे साहब, लइका के भरोसा उही ल कमावत रहेन खेती किसानी करके। बइला भैंसा तो सब बेचा गे साहब, अतका पइसा नइ हे के बनिहार कर सकंव, चाउर खरीदे तक बर पइसा नइ हे। अब कइसे करके जोतबो खेती ला? तैं चिंता मत कर बबा, तोर खेत कल जोता जाही। एक मिनट, फेर वो चाउर खरीदे के पइसा नइ हे मतलब? अरे चाउर तो रुपया 2 रुपया किलो मिलथे। हाँ, अउ वइसे भी तुम्हर मन के कारड बने होही। अरे सबो कारड। एक मिनट, एक मिनट, एक एक करके बोलो। अरे पीला कार्ड गरीबी रेखा के बनवा रहे हन साहब, सबो कार्ड ला सरपंच अपन घर में रख ले हे। एक एक कार्ड के पीछू हमला 1000 रुपए देथे अउ उल्टा हमर से ब्याज ले लेथे। यहू बात सही हे साहब, 2 रुपया किलो चाउर ला 10 रुपया में हमन ला देथे ओ हा। साहब, सरपंच हा राशन दुकान के जम्मो सामान ला अपनेच करा रखथे। अरे दादा रे, ये सरपंच तो बड़ गोटीबाज लगत हे बड़े। हाँ, होही गोटीबाज, लेकिन हमर मन ले बड़े गोटीबाज थोड़ी होही। तो फिर चलो, बजा दिया जाए सरपंच के बाजा।